माजी के पुकार करे छी, माजी लंग त नहीं सामी चल गेली। आए सासु माँ आहे जारा लइहे काना मुआई ए पूटा लइहे कपा अरबा ए पोपी पो लग ए ये आसू आए सा सासू माँ आहे जाला लई करा हुआ है आहे भूटाले कपाल आरा रात पोपी सात गरम में ये ये सा सासू माँ आया सा आया काते नींद सूत पईये आहे रात ते बाबा आनंद हेलो रब सूता ए मकरब हे ता ता ए, क्या करना चाहते रात के हे दुल्हन ए हे हेलो हेलो क्या करना चाहे दुल्हन ए हे हाँ माजी ए हे, क्या करना चाहते रात के अहे बोलो ना क्या करना चाहते रात के हे हे नहीं कानी चुपा नहीं हे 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 दुल्हन ए क्या काने छोटे रात के हे ए हे की भेला तू कहो ना हमरा हे हे दुल्हन ए हे चुप ने चुप चुप हे हे ए हे क्या काने छो ए चुप नहीं माजी की भेला जरलै करम माजी की भेला तू हमरा कहा नहीं माजी हाँ सामी चोरा के जन्मल चोरबा सा छी हेगे तो लाज नै छौ हेगे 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 हाय रे बा हे हो ई की कहै छै चोरबा के जनमल हेगे हेगे धोछी गे एगे मर जेतो गे हेगे ए हेगे ना निके गे झाड़ू ला दे आ एकरा हम धोछिया ही के झाटि के हम घर से बाहर कऽ दै छियै हेगे तो लाज नै भेलो जे तू कहै छी के चोरबा के जनमल एगे एगे हेगे हे हट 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 ना गे हां की हेलो एगो चीज कहियो गे की कहै छी हमरा मारे ल देबही आ एकरा हट तो पहले हमरा मार दे हट अच्छा मार एगे हे एगे धोची हेगे एगे तो लाज ना बोले तू करी चरमा के जन्म गे एगे एगे हे एगे ए बाबू एगे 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 धोची ही एगे तो लाज जन्म लगे एगे एगे शरम ना है छो एगे शरम ना है छो कहै छै चोरवा के जन्म एगे हे गे आब दे हमे मारे छियो हे के हना जे मैया न धोतिया के हना जे पा दुनिया के राह पर छाला के भैया के बाप के अबला जय के हना जे एगे एगे किहन तोर खानदान छौ गे खानदान के छौ गे ए हे गे हे गे बड़की माँ आब दे हम मारे छियो एगे मार मार तो चाहिए मार हे ई पकड़ मार लगे हे ई पकड़ मार जल्दी से एगे एगे छोड़ एगे ए हो बा एगे ई की एगे करे एगे धोछी एगे धोछिया ही कहीं के नहता एगे एगे केन तोर खानदान हो गे एगे माजी एगे लाजी वाली त लाज नहीं चाहते बड़ी रात के कानै छी एगे एगे जलै करम माजी एगे एकर खानदाने खराब छै गे बुझली ने माजी हमरा गारि दै छियै तऽ ना गे तोरा भाय बाप के चढ़ौआ करबो काली माई के धोछी कहीं के नहतन एगे ए उठ उठ लछनिया एते रात के क्या कानै छी गे एगे माजी एगे जाल दीनी काली है न धोछिया हमरा जे हरसन काली है चल जाई है गे पापा गे नहीं नहीं हार किया बोली बोल छियै सासु माँ ए गे ए, तू हमरा लगा ले थोड़ा के मार देबो तोरा हम। बोलिया आई तू बोलिया हे बोलला बोलला सासु अजुई के अगदी नाने ए नहिरा के बिगड़ल धोछिया ताहुला बा रहबे के कारण ए गे, रह धोछिया के नहिरा के अब बिगड़ा आज दीना ए गे, गलती है कच्चा सासु हटल हटल अगे बच्चा हट मरम नहीं देबे है तई गलती भेलै पपी पूरल नगा अब तू गलती मारे लागली अगे अगे अब तू गलती मारे छी अगे बेशर्मी कही के ना तू केना कहली चोरबा के जन्मल तोरा लाज नहीं भेलौ माजी सामी कते गेलै माजी अगे तू है ना सुन ले हमरा तू नहीं कह दे स्वामी जी कतऽ गेलै आ नहीं गेलै बुझली ने तू ना जानबी हमरे लिंगा रहै स्वामी तोहर अगे ए हो एकरा पूछो त हम ओकर घर वाला हमरे लिंगा रहै हैं के मगिया लिंगा रहै अगे हटो न। हम ए। पूछै छै की ए गे ठंडी में जे एते मारै छै मरि जेतो तऽ ककरा लग रहबी गे? ले तू लवर लवर बीच में नहीं कर, बुझली ने? माजी। की माजी माजी करै छी गे? कतऽ गेलै सामी? कतऽ गेलै तोरा से यार पूछबो धोछी, बुझली ने, जे कतऽ गेलै ये? तू हमरा की पूछै छी गे? माजी यौ। की छै गे? बताबियो माजी। हमे नहीं जानै छियै, तोरा से पूछबो हम। नहीं माजी, बता न दियो। कतऽ गेलै से हमे नहीं जानै छियै, आ नहि तऽ हेबे छोड़ी से पूछी जे कतऽ गेलौ। नहीं माजी, अहाँ बताबियो। हमे नहीं जानै छियै। हे हो समाज बाबू, आइ जे छै की छै गे? ई हमरा से पूछ रहल छै कि जे हमर घर वाला कतऽ गेलै। तऽ बताइए देबी तऽ की हेतौ? मांग के टिका घट जेतौ। की कहली? कहलियौ कि बता देबी तऽ मांग के टिका घट जेतौ। हे रे छोरा, हे रे, एगे तोर झाड़ छोरे। है, कहै छियौ बताइए देबी तऽ नकमुनी नहिये लए लेतौ। एगो बात तोरा कह दै छियौ, हमरा घर में कुछ होइ छै तू मालिक छही। अभी कहली समाज बाबा तबे ने बोललियौ गे। समाज बाबा तोरे कहै छौ, कैसे के कहै छियै? गे बर अथी बकरी अथी बड़की माय। हे रे, तो लाज नहीं छौ तोरा, नहीं छौ कोई? एगो बात कहियौ। की कहबी तू हमरा? बतेबी तबे कहबो। की बतेबो? चूड़ी बड़का बुआ देलकौ? चूड़ी के देलकौ? तोहर दादा। हाँ। जल्दी बताबियो। हे यो समाज बाबू। की भेलो? आइ देख लियौ ई जनानी केना कए रहल छै। कहै छै ये माँ जी, हमर बेटा कतऽ गेलै? गे बड़की माय। हाँ। एक बता दे, तखनी से बड़े काने रहो। अरे तोरा घूस और देलकौ वा? ठीके छै, तकरा हम बता दै छियै। हे हे दुल्हिन। हाँ माजी। हे गे चारा लौका रमुआ न बेटी, पोपीपुर गेना गरिया में जा रहलौ। जारी गे लौगे पोपी के पुराना नाकार में। किया बोली बोलै छियै सासू जी? बोली आय आय तू, बोली हे बोलै चा। बोलै चाला, पोपी हे पुरना, नगार में। आगे याद दीना भेलै न दुलारी, परयासा गुण गे दुलारिया। भेल बेटी गे मोती गे पुराना नाहकार में। ए माजी। ए माजी। हाँ। और ये आप हैं राजू यादव जी, मधेपुरा के वासी है। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। और आप हैं शिवानी कुमारी, बड़े श्रद्धा के साथ भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। आए आहदान करबा त करला जबनिया में, दान करबा त करला जबनिया में, नहीं त की हेतो? नहीं त चचरी पचरबा मंगनिया में, नहीं त चचरी पचरबा मंगनिया में। माँ जी। हे हे दुल्हन। हाँ। हे हे बेटा हमर कतऽ गेलै तू जानै छी हो? कते माँ जी? हे हे हमरा बेटा के ऐ बाबा धर्मराज के भक्ति में और आइए चुप भए गेलै दुल्हन। आप हैं जया कुमारी, स्थानीय निवासी छाया कुमारी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आइए आप हैं विनोद मंडल जी और उनके पत्नी, दोनों मिलकर शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जय हो धर्मराज बाबा, जय हो धर्मराज। जय हो धर्मराज बाबा, जय हो धर्मराज। हे हो बिगड़ल समत बिगड़ा बनैया हो। बिगड़ल काम के बिगड़ा बनैहा हो। वतरा हो घर में लक्ष्मी बिराजी है। ओकरे के घर में लक्ष्मी बिराजी है गे। 100 के बदला 200 बनैया गे। 100 के बदला में 42 बनैहा गे। सिर में सबैया माय सरस्वती दी है गे। तेरा में सबैया हे सरस्वती दी है गे। माँ जी। हाँ दुल्हन। जल्दी बताबियो माँ जी। हे हे दुल्हन। हाँ। ऐ बाबा धर्मराज के भक्ति में हाँ। बेटा हमर चुक गेलै दुल्हन। हे हे दुल्हन, कंचन कया तोर मालिक कोढ़िया कया बना देलकै। हे हे दुल्हन, ई मालिक कंचन कया तोर के कोढ़िया कया बेटा के बना देलकै। हे हईवा करैत हई विरोध से। आहो ब्रह्मा विष्णु महेश सिया आबर राम चंद्र कर जी उमा। मैं ककनक। हे माँ सरस्वती। लवकांत हनुमान जी। हे माँ सरस्वती, नीच करूं कल जो केवल आस तुम्हारी है माँ, पार लगा दे मोर सिया बर राम चंद्र। शंकर जी उमा। हे हो पवन वीर। हाँ बाबा। ज्योति भक्ति राज के घर से निकाल दिलियै। देखा ज्योति भक्ति राज के अभी तक घर के मोह नहीं गेलियै। हे हो पवन वीर। हाँ बाबा। देखा देखा ज्योति भक्ति राज के पोपी के सीमान पर राही आय रहलियै कि हमरा घर से कोई बोल। हेलो। हाँ बाबा। हे हो पवन वीर। हाँ बाबा। ओ करियबला घर में सुतलिया। चला चला सपना जगाए देबै। सामी के पोपीपुर सीमान से घुरा के ले एतै। ठीक छे बाबा। पवन वीर। हाँ बाबा। हे हो पवन वीर। हाँ बाबा। ज्योति भक्ति राज जे सोचे छै ओकरा कहियो ने हुए देबै, लेकिन अबला से ओकरा मुलाकात कराय देबै। आहो चाला चाला हनुमान बाबा नबी चाल हो पोपी तू रहे हो गाँव। चलो पवन वीर। ये हो चाल चाल पवन। गेलियै। टोपी पूरा नगार रही के लनमा अरे झूमारा। आज मीर गेलियै कॉपी पूर्णगार रहि खेलोनमा अरे झूमरी। ए हो पवन वीर, यह छियै पोपीपुर ज्योति भक्तिराज के रंग महल। ए हो। हाँ बाबा। भगवान। हेलो, ए हो पवन वीर, देखा देखल अबला लाली सेज पलंग पर सुतलिया। ए हो पवन वीर। हाँ बाबा। भगवान श्रोता सीनित गुरु महाराज के आदेश भेलई कि हो महावीर जी, देखा देखा अबला नाली से पलंग पर सुतलिए। से नित कल के जाजा हनुमान जी, अबला नारी के स्वप्न जगा दो। हे अभागेल, ये है उठा उठा की लाली से पलंग पर सुतल छ। हेलो हेलो। के ई नींद में सुतल छ? अभागेल, यह कोरियो स्वामी यह जिंदा छ। अभागेल, तोर सीत के सिंदूर बचल छ। जो तोर स्वामी मर जीता, यह केकरा पसलो सिंगार बत्ती सबरन करबो? केकरा पर लाही चूड़ी शोभता? से नेत हे अभागेल, उठा उठा जा जा, एहे तोर स्वामी तोरला देखै छ। जा जा, घुरा ले आब, सीत के सिंदूर बच जेत। एहे उठा हई। आ भागल है, उठा है, उठा। यह उठी हने लाली से जा पर से। यह उठी हने आज वे के हे यही दी। ए अभागे, जा जा तोर स्वामी बैसल ये, इंतजार कर रहल ये। पिंटू मेघ दे। अशोक बाबू। भगवान यो ठाकुर जी, सुताल रही विधाता। स्वामी स्वामी स्वामी, रतिये गौना करलक। स्वामी छोड़ कतऽ चल गेलै? सुतल सपना देखलिए भगवान कि हे अबला, देखा देखा, तोर स्वामी भागल जा रहल ये, ये भागी। सपन में देखलिए कि कोढ़ियो स्वामी छसित के सिंदूर बचल छ, ये भागी, हाथ के चूड़ी बचल छ। भगवान, से किया हमर दिन टेक गेलै भगवान?